जवने कॉलेजवा में करलू पढ़ाई लइका लइका में होला लड़ाई कहाँ तक पढ़ ले बड़े बबली? ये इंटर पास है। आप कहाँ तक पढ़ी है? इंटर। हेलो, आप कहाँ तक पढ़ी है? बीए। आप कहाँ तक पढ़ी है? मेन वोकल इंटर। तहार वाली इंटर में पढ़ ले भैया। आप कहाँ तक? इलेक्ट्रीशियन से ITI। इलेक्ट्रीशियन से ITI की है। ओह माय गॉड, बड़े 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 पढ़े लिखे लोग हमारे बीच में हैं। आप कहाँ तक पढ़ी है? तो पढ़ लेना कभी। पढ़ाई के समय ने उन्हें घूमत रही है। कहाँ तक पढ़े हैं? 10 फेल हो गई हैं। आप कहाँ तक पढ़ी है? जल्दी बताइए, आप कहाँ तक पढ़ी है? इंटर। आप सब ये लोग इंटर करके छोड़ दिए हैं। बुझा रहा बा इनकर पढ़ाई अलग कॉलेज से भइल बा। कि जवने कॉलेजवा में करलू पढ़ाई लइका लइका में होला लड़ाई कि लइका चिल्लाले सो ई हम नहीं की कहत। ई सब हमनी के सब लइका सब बोलत रहे सब। लइका चिल्लाले सो अरे लइका चिल्लाले सब माल माल रे लइका चिल्लाले सब रोड पर चले लू कमाल कि सुंदर रतन बड़ू तोहरो न जोड़बा कहेल लइका सा लइकी पे जोड़बा आज जब बघवा के बाग जिला बक्सर में अइले बनी एगो गाना बड़ा हिट भइल बा जैसे कल्लू जी गइले बनी। आज हम अपना हमारे भैया हमरा कभी कहे नहीं हमेशा। मेरा भाई हमेशा कहता है मेरे लिए सतीश भैया का और अनीस भैया दोनों जना कहते हमारा रहते बोल रे पगली कौना बात के चिंता हमारा रहते बोल रे पगली कौना बात के चिंता ए गोलू कि इनका रहते बोल रे पगली अरे कौना बात के चिंता बा। और सतीश भैया से तो कब कब हमारा लड़ाई हो जाला बाकी अनीस भैया से ना होला कि हमरा के कबन हाथ लगा दी बोले भाई मोर जिंदाबाद हमरा के कबन हाथ लगा दी बोले भाई मोर जिंदाबाद हमरा के कबन हाथ लगा दी। ए गोलू कि पूरा इलाका में हमर भाई हर एक ही चुनिंदा बा पूरा इलाका में हमर भैवा एक ही चुनिंदा बा हमरा के कबन हाथ लगा दी बोले भाई मोर जिंदाबाद हमरा के कबन हाथ लगा दी बोले भाई मोर जिंदाबाद हमरा के कबन हाथ लगा दी। हरे गोरी तोरी चुनरी वाला बोलू गोरी तोरी चुनरी वाला
चाहब कि खाली एक जना हमरे साथे रहे और आखिरी गीत भाई के भी फरमाइश बाटे और हमारा साउंड वाले भैया के भी फरमाइश बाटे, वो सुना के हम ले विदा भैया। बहुत कलाकार बड़े, बड़ा देश से हम गवत